हाय गाइज, नमस्ते, प्रणाम। हम रागिनी सिंह, जिला गोपालगंज से आज रउआ सबके बीच में एगो बहुत ही दर्दनाक विदाई गीत सुनाओ तनी। अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करें जा कि जब भी हम नया वीडियो अपलोड करें तो सबसे पहले नोटिफिकेशन आप सबके मिली। अंगना में रोवेली दुलारी दिया, दुआरे बाजताटे बाज। अंगना में रोवेली दुलारी दिया, दुआरा बाजताटे बाज। मंगिया में सिंदूरा बेसाही के बिहने ले जाई है राज। मंगिया में सिंदूरा बेसाही के बिहने ले जाई है राज। माई के फाटेला छतिया, बेटी भइली पराया। माई के फाटेला छतिया, बेटी भइली पराया। चाची के फाटेला छतिया, बेटी भइली पराया। चाची के फाटेला छतिया, बेटी भइली पराया। पापा के फाटेला छतिया, बेटी भइली पराया। चाचा के फाटेला छतिया, बेटी भइली पराया। चाचा के फाटेला छतिया, बेटी भइली पराया। माई के करेजा में से निकलली करेजी, दूसरा के खूटा पर बान्हा जाली बेटी। माई के करेजा में से निकलली करेजी, दूसरा के खूटा पर बान्हा जाली बेटी। ले जाई है कारा चढ़ाई के, बांधा होई दरवाज। ले जाई है कारा चढ़ाई के, बांधा होई दरवाज। अंगना में रोवेली दुलारी दिया, दुआरा बाजताटे बाज। अंगना में